गुपचुप वाले, ले गुपचुप ले, गुपचुप वाले। जेन डउका अपन डउकी करा करत होही बेपनाह प्यार, ओह गुपचुप खवाए बर काबर करही इनकार? रेलगाड़ी के छुक छुक खा लेवा संगी गुपचुप, रतनपुर के मेला म भिंदोल भाई के ठेला म। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, भगवान तुम्हारा भला करेगा। भगवान के नाम पे दे दे बाबा, अल्लाह तुम्हारा भला करेगा। लो भैया, गुपचुप खा ले, गुपचुप। अबे ए, तैं मोर मुड़ी में लाके ठेला काबर खड़ा कर दिए? अबे ए, एकदम बकलोल आदमी हच का? तोर मुड़ी में कहाँ, ठेला तो रोड में खड़े हे। अरे मोर कहे के मतलब ए हे, मोर सामने ले तैं ठेला हटा दे, मोला कुछु दिखाई नहीं देवत हे। दिखत नहीं हे त चश्मा लगवा। अबे साले गुपचुप वाला, तैं हर हवच पूरा के पूरा बकलोल, मोला दिखत सब कुछ हे। मोर कहे के मतलब ए हे कि ए जगह मोर ए, तैं ह एमे ले चुपचाप ठेला हटवा, नहीं तो ठेला का तोर फेंकवा देहूं। हाँ? तोर जगह? कोनो मेर तोर बाप के नाम लिखा हे का? अरे बाप ला छोड़, एमेर तो मोर दादा परदादा के नाम लिखा हे, समझ में आइच? काहे के मोला एमेर 20 साल होगे भीख मांगत। पहिली मोर दादा मांगत रहिच, ओकर बाद मोर बाबू मांगिच, अब मैं मांगत हंव। मतलब के तैं समझ जा, मैं तीसरी पीढ़ी हंव, जोन एमेर भीख मांगत हंव, तैं मोला हल्का म मत लेबे, समझ में आइच? ए? हल्का म? मैं तो तोला वजन तको म नहीं लंव, अउ तैं ज्यादा लिबिर लिबिर मत कर, नहीं तो फेर मटर वाला तावा म बिठार दूं, भुट्टा के दाना कस उछले लागबे। मोला लगत हे अब सीधा उंगली से घी नहीं निकले, लगत हे मोला उंगली टेढ़ा करे बर लागही। अबे, तैं उंगली टेढ़ा करे के बारे में सोचबो मत कर, नहीं तो वही उंगली का पकड़ के तोर पिछवाड़ा में डाल दूं। फिर कुकुर कस एती ले ओती भागत रहिबे। मोला लगत हे तैं अइसे म नहीं मानच। अइसे का, मैं तो वइसे भी म नहीं मानंव। अबे साले, लगत हे तैं बहुत जिद्दी आदमी हच। मोर मन म ना तोर लिए एतका गंदा गंदा गाली आत हे, लेकिन का करंव, बीच बाजार में तोला गाली भी तो नहीं दे सकत हंव। ले दे दे, दे दे, वइसे तो मैं रोज गाली अपन बाप करा सुनथंव, अउ अपन डउकियो करा सुनथंव। मोला कोई फरक पड़ने वाला नहीं हे, समझ में आइच रे साले कोलपद्दा। बाप कहे हच त महू ला सुरता आगे, मोर बाप कहत रहिच कि लड़ाई में कुछु नहीं रखे हे, अइसे कहिके। एकरे वजह से तोला मैं एक ठो स्कीम बतात हंव, चल हमन आपस में मिलके डील कर लेथन। कइसे डील? देख, ए मेर हमन दूनों जने धंधा करे बर आए हन, हम दूनों ला घर चलाना हे, त क्यों ना हमन अइसे करी कि दूनों का फायदा हो जाए। अरे वाह भाई, वइसे तो तोर सकल में कुकुर तको नहीं हागी, लेकिन तैं सोचथस जबरदस्त। बता तो फिर का कर सकत हन हमन? देख, तैं मोला 10 ठो गुपचुप खवा दे, तहाँ मैं तोला एही पड़ोस में ठेला लगाए बर दे दूहूं। अबे, तोला अइसे नहीं लगत हे कि तैं अपन औकात से ज्यादा मांगत हस कहिके? 10 ठो गुपचुप तो मैं अपन डउकी के नहीं खवावंव, त तोला कइसे खवाहूं बे टकलू? तो पांचे ठो खवा दे। अबे, मैं तो तोला एक ठो नहीं खवा सकंव, लेकिन बस तोर लिए मैं इतना कर सकत हंव, जेन मोर पास कस्टमर आही, ओकर प्लेट में कुछु कहीं बचे रही, ओला तैं खा सकत हस। अबे साले, तैं मोर घनघोर बेइज्जती करत हस, तोला अभी तक समझ में नहीं आता का मैं कोन हंव तेला? जानत हंव, जानत हंव, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, वही कैटेगरी के हच। हाँ, अब जाने हच, खानदानी भिखारी हंव, खानदानी। मोर दुआ अउ बकदुआ दूनों लगथे। कहूं धोखे से एक बार बकदुआ दे देहूं ना, त तोर गुपचुप ला कुकुर तक नहीं पूछही। हाँ, अउ वइसे भी मोला कुकुर लंग नहीं पुछवाना हे, मोला तो आदमी मन लंग पुछवाना हे मोर गुपचुप ला। भाग ए मेर ले, बहुत देखे हंव तोर सही भिखारी। ठीक हे, साले तोला शाम तक पता चल जाही, तैं काकर लंग पंगा लिए हस तेन। का भैया, ये तोरे ठेला आय का? ठेला तो लकड़ी के आय। अबे गंवार, मोर कहे के मतलब ए हे कि ए गुपचुप के ठेला तोरे आय? तैं ह अजीब टाइप के कनटोपा आदमी हच यार। अरे ठेला के तीर में मैं खड़े हंव तो ठेला मोरे होही ना। अच्छा, तो दिन भर में कतक के गुपचुप बेच लेथस तैं ह? कमाई वमाई काबर पूछत हस? साली के शादी वादी करवाना हे का? अबे, अपन साली के शादी अइसा अरे गरे नत्थू खरे से तो नहीं करवावंव। अरे साहब, त मोर लंग करवा दे ना। मैं ह खानदानी भिखारी हंव, एक दिन में तो 2-2.5 हजार रुपया कमाई लेथंव। अबे चुप, तुमन दूनों के दूनों भैया झोला छाप भिखारी। अरे साहब, मोला अरे गरे नत्थू गरे मत समझ, मैं ह दिन में 20,000 गुपचुप बेचथंव, कम से कम 4-5 हजार मैं ह दिन में कमा लेथंव। अच्छा, त तैं ये बता, जीएसटी नंबर लिए हस कि नहीं? GST number? GST number काहे बर साहब? अउ ये सब तैं काबर पूछत हस? काहे कि मैं ह जीएसटी ऑफिसर हंव, जीएसटी के हिसाब किताब लिए बर आए हंव। अरे साहेब, बच्चा के जान लेबे का, एक तो सुबह से बोहनी नहीं होए हे, अउ तैं ह जीएसटी वीएसटी के बात करे लागे साहब। अबे, एतेक ज्यादा मिनमिनावत काबर हस? अभी तो बड़ा सेखी बघारत रहे कि दिन में 4-5 हजार रुपया कमा लेथंव कहिके। तो साहब, लेकिन 500 रुपया बच जाए, वो बहुत बड़ी बात हे। आप मन तो जानत हवा, तेल, गैस सब महंगा हो गए हे। देख, अइसहा के रोना मोर सामने मत रो। मोर काम हे जीएसटी चेक करना, अउ मैं तो चेक करबे करहूं। तैं ह एक दिन में 5000 कमावत हस, मतलब महीना के कम से कम 1.5 लाख रुपया होगे, फिर भी तैं टैक्स के चोरी करत हस। अरे साहब, कहाँ टैक्स के चोरी करत हंव? कुछ आमदनी होतिस तभे चोरी कर पातेंव। अब एकर चेक करा त बात भी हे, काबर बइठे बइठे दिन म 2-2.5 हजार रुपया तो कमाई लेथे। ना हर्रा लगे ना फिटकिरी, सूखा सूखा सीधा मुनाफा कमावत हे। अरे साले गुपचुप वाले, अपन परेशानी ते मोर माथे काबर पेलत हस? जेतका साहब पूछत हे, ओतके जवाब दे। अबे साले, तैं भी ज्यादा मत गोठिया, तहूँ महीना के 60-70 हजार रुपया कमाथच, तोरो पारी अभी आही। ओ देखा साहेब, ओह तो भाग गे, ओला तुमन नहीं पकड़ पाया। अबे भाग के ओह जाही कहाँ? पहिली तोर हिसाब का देख लेंव, तहाँ ओला पकड़ लूहूँ। नहीं नहीं साहेब, पहिली ओला पकड़ के लावा, ओकर बाद मोर से बात करिहा। अबे थोड़ा कायदा म रही, नहीं तो सीधा अंदर करवा दूँ।